तो संगवारी हो, हमर बहन ह हेलमेट नहीं रखे। हाँ, एक चेतावनी है, एक सुविधा है और एक बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट चीज़ है हेलमेट हा। देख ताक के ध्यान से अगल बगल देख लो, फिर गाड़ी ला आगे बढ़ाओ, आगे लेके जाओ। ये मतलब कैसे टाइप के एक्सीडेंट होइस हे बहन ह करके, लेकिन हमला एक सीसीटीवी फुटेज मिले हवय संगवारी हो, जो कि आप मन ला। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल मा। संगवारी हो, मैं हाँ आप मन के छोटे भाई विजय और बहुत बहुत स्वागत करता हूँ, बहुत बहुत अभिनंदन करता हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल मा। संगवारी हो, आज के वीडियो बहुत ही खास, बहुत ही इंपॉर्टेंट होने वाला है संगवारी हो, तो बने रहिए लास्ट तक वीडियो में संगवारी हो। स्किप बिल्कुल मत कर वीडियो संगवारी हो, काबर के एमा फुल जानकारी देने वाला हूँ बहन इंदुवती के हादसा से रिलेटेड वीडियो। ये है भाग 2 है संगवारी हो। पहली तो हमला मालूम नहीं रहिस यार कि कैसे होइस हे, कौन टाइप के वीडियो मा, कौन टाइप के मतलब कैसे टाइप के एक्सीडेंट होइस हे बहन ह करके, लेकिन हमला एक सीसीटीवी फुटेज मिले हवय संगवारी हो, जो कि आप मन ला हमन दिखाबो और वो वीडियो के माध्यम से आप मन देखा के कैसे टाइप के एक्सीडेंट होइस तेला। तो संगवारी हो, फुल वीडियो देखे बर आप मन ह बिल्कुल एकदम तरीका से वीडियो देखा संगवारी हो, काबर के बहुत ही इंपॉर्टेंट होने वाला है वीडियो हा। तो फिर संगवारी हो, चलथन फिर इंदुवती हादसा से रिलेटेड वीडियो, एक्सीडेंट के रिलेटेड वीडियो है संगवारी हो। तो संगवारी हो, गलती किसी के भी होए, एक्सीडेंट एक्सीडेंट होथे। गलती कोखरो होए, कि लड़की के होए, कि कार वाले के होए, कि कोखरो होए, मतलब किसी के भी हो गलती, लेकिन गलती गलती होथे संगवारी हो। और ये गलती भी बहुत बड़ा गलती होए हवय और हादसा में पूरा बलद गे संगवारी हो। ये वीडियो के माध्यम से आप मन ला मैं एक बहुत ही सीख देने वाला हूँ। तो अपन वीडियो देखते रहो संगवारी हो, और अपन छोटे भाई ऊपर बहुत ज़्यादा मया दुलार देवत रहो संगवारी हो। फिर चलथन, ज़्यादा गोठ बात नहीं करते हुए फिर सीधा हमन पॉइंट में चलथन संगवारी हो। आप मन देख सकते हो मोर स्क्रीन में संगवारी हो के सीसीटीवी फुटेज में ये वीडियो रिकॉर्ड होए हवय। संगवारी हो, आप मन देखे हो यार कि हंडा मूवी सिटी सेंटर में लगे रहिस हवय कांकेर में संगवारी हो। वो बहन इंदुवती जेन बहन हवय, वो अपन स्कूटी रख के मतलब दूसर साइड से मतलब अपन लाइन में क्रॉस करत रहिस संगवारी हो। आप मन देख सकत हो स्कूटी में, और एक कार वाले आत रहिस हे, वो लेके मतलब सीधा ठोका गया, मतलब डायरेक्ट एक्सीडेंट ऑन the spot, वही में इंदू बहन के डेथ हो गए। तो संगवारी हो, आप मन से मैं यही उम्मीद करना चाहता हूँ यार कि देख ताक के ध्यान से अगल बगल देख लो, फिर गाड़ी ला आगे बढ़ाओ, आगे लेके जाओ। बाईपास मतलब हर आगे पीछे मतलब हर साइड ला देखा संगवारी हो। ओखर बाद फिर आप मन गाड़ी चलाओ, एकदम सावधानी पूर्वक गाड़ी चलाओ संगवारी हो। और संगवारी हो, हमर बहन ह हेलमेट नहीं रखे। हाँ, एक चेतावनी है, एक सुविधा है और एक बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट चीज़ है हेलमेट हा। काश आज हमर इंदुवती बहन ह हेलमेट पहने रहितिस, त आज ओखर साथ ये हादसा नहीं हो रहितिस। लेकिन संगवारी हो, जो बोलथन ना, जिसे बोलथन, वो बहुत गलत बात है यार। मैं खुद स्वयं बोले हूँ। हाँ, लेकिन अपन तरफ से वो सावधानी बरतना रहिस हवय। और भगवान ला जेन दिन ओखर लिखा गए, वही दिन लेगना रहिथे संगवारी हो। वो चाहे कुछ भी कर ले, वो जैसे भी कर ले, वो चाहे सोन के कोठी में धंधा जाए संगवारी हो, लेकिन भगवान वो दिन ओला लेग के ही रही। त ये बहुत ही ज़्यादा दर्दनाक घटना है संगवारी हो। हमर बीच के कलाकार, हमर बीच के टिकटॉकर, इन्फ्लुएंसर, हमर इंदुवती बहन बहुत ज़्यादा सक्सेसफुल हो गई रहिस यार, लेकिन का करे जाए, समय में किस्मत में काखर बस चलथे, है ना। तो फिर संगवारी हो, यही वीडियो के माध्यम से आप मन ला मैं दिखाना चाहत रहे हूँ कि यार कौन प्रकार एक्सीडेंट होइस और कैसे टाइप के होइस तेन ला। और वीडियो अच्छा लगिस होइस संगवारी हो, वीडियो ला सब्सक्राइब कर देहा, चैनल ला सब्सक्राइब कर देहा, वीडियो लाइक कर देहा संगवारी हो, और अपन छोटे भाई ऊपर बहुत ज़्यादा प्यार देहा संगवारी हो, काबर के ऐसने इंटरेस्ट वीडियो बहुत ज़्यादा लाते रहूँ मैं आप मन बर। फिर नेक्स्ट वीडियो में आप मन के स्वागत करबो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी।